सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अलगे अलगे राज्य से अलगे अलगे राज्य में प्रवासी मजूर श्रमिक स्पेशल ट्रेन से आ रहलन हे। इहे बीच हरियाणा के मुख्यमंत्री खट्टर आ प्रवासी मजूर से कहलन हे कि ऊ कहीं न जाथन, जल्दीए हियां उद्योग शुरू करल जाए। इंदौर में बड़का सीमेंट मिक्सचर मशीन में लुका के 18 गो मजूर महाराष्ट्र से लखनऊ जा रहलन हे, बाकी बीचे में इस सभे के पुलिस पकड़ लेलक। बंगाल के राज्यपाल जगदीप धनखड़ आउ मुख्यमंत्री ममता बनर्जी के बीच चिट्ठी के लेके हो रहल हे आरोप प्रत्यारोप। देश में कोरोना मरीज के संख्या 37,736 तक पहुंच गेलक। अबले कोरोना से 1,223 आदमी के जहां मौत होलक हे, वहीं 10,017 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 12,296 गो हथन। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या रोजे रोज बढ़ रहा है। अभी ई संख्या 481 तक पहुंच गेलक है। कोरोना से मरे वाला के संख्या भी 2 गो से 4 गो हो गेलक है। बिहार विधान परिषद के खाली 17 सीट लेल चुनाव जून महीना में करावल जा सका है। दिल्ली के एगो इमारत में 41 लोग कोरोना पॉजिटिव पावल गए है। अरुणाचल प्रदेश के कोरोना मुक्त राज्य घोषित कर देवल गए है। अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष जफरुल इस्लाम पर देशद्रोह के मुकदमा दर्ज कर गए है। वो फेसबुक पर अनाप शनाप टिप्पणी कैल कहल। हैदराबाद से एगो पुलिसकर्मी के पिटाई के वीडियो वायरल हो रहा है। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के आवास मातोश्री के सुरक्षा में लगल 3 गो पुलिसकर्मी कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। सूरत में उड़ीसा लौटे वाला मजूर सभे सोशल डिस्टेंसिंग के पालन करित एगो मैदान में लाइन लगा के बैठल देखल गेलन। आरोग्य सेतु ऐप पर राहुल गांधी उठौलन है सवाल। लॉकडाउन में भी 4 मई से हो सका है केदारनाथ के दर्शन। ग्रीन और ऑरेंज जोन में खोलल जा सका है सैलून। गैस सिलेंडर के दाम 222 रुपया तक कम गेलक है। अब जौन गैस सिलेंडर पहले 843 रुपया में भेटा हल, अब वो 621 रुपया में भेटा है। बेंजिंग में आम जन लेल खोलल गेल पार्क। ब्राजील में नया कब्र के खुदाई लगातार जारी है। फ्रांस में 24 जुलाई तक बढ़ावल गेल हेल्थ इमरजेंसी। फ्रांस के एलिफिल टावर रोशनी से जगमगाए। नाइजीरिया में तेल टैंकर में आग लगे से अफरा तफरी मच गई। ई आगजनी में एगो आदमी के मौत भी हो गया। दक्षिण अफ्रीका में खाना के पैकेट लेवे ले लगल लम्हर लाइन, 18 घंटा में भेटाए कोई कोई आदमी के खाना। अमेरिका में विमान से देल गेल कोरोना वायरस सभे के सलामी। जर्मनी में सोशल डिस्टेंसिंग के एगो अजबे नजारा देखेला भेटाए। 100 गो कार लाइन में खड़ है, जेकरा में बैठल लोग डिस्को पर मजा ले रहा हन। अपन गया जी के रेड जोन में रखल गेल है, बाकी काहे ई कोई लोग न बता रहा है। अलबत्ता कुछ लोग ई कह रहा है कि गया जी इंटरनेशनल पैलेस होवे के चलते रेड जोन में रखल गेल है। प्रवासी मजदूर सभे लेल गया में बनावल गेल है 493 गो क्वारंटाइन सेंटर। गुरारू के तरौची गांव स्थित शिव मंदिर भी निकलल एक साथे कैकन दर्जन गेहूं सांप। और अब कुछ खेल के समाचार। नया नियम लागू होवे से 3 बच्छर बाद टीम इंडिया गवौलक टेस्ट रैंकिंग के नंबर 1 स्थान। अब टेस्ट रैंकिंग में नंबर 1 पर जहां ऑस्ट्रेलिया है, वहां नंबर 2 पर न्यूजीलैंड पहुंच गया है। भारत टेस्ट रैंकिंग में अब तीसरा स्थान पर है। वनडे टेस्ट रैंकिंग में इंग्लैंड जहां पहला स्थान पर है, वहां भारत दूसरा स्थान पर है। T20 में ऑस्ट्रेलिया पहला स्थान पर है। श्रीलंका के इंग्लैंड दौरा अब जनवरी महीना में कल जाए। और जहां तक मौसम के सवाल है, अभियो बदरी, आंधी पानी और पानी बरसे के उम्मीद है। 2-4 दिन बाद मौसम विभाग सूचना देलक है कि गर्मी बढ़ सका है। आओ जैसन कि अपने सब जाना थे अपना कि हाँ अब लॉकडाउन 17 मई तक बढ़ा देवल गया है। अपने लोग से नहीं हो रहा है कि लॉकडाउन के पालन करते, घर में रहते, बड़ी जरूरी काम होवे बाहर निकलते, नाक मुंह तोप के मास्क लगा के और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।